तो का हाल बा भाई लोग, ठीक बा न? तो वीडियो के शुरू से और लास्ट तक देखे जा, काहे कि बहुत मजा आई। वीडियो के शुरू करता नहीं, प्लेस गो। अरे ये करे जा कि तू जवानी में रंगीन हो गइल बाड़ू, लइकन खती मशीन हो गइल बाड़ू। अरे कि तू जवानी में रंगीन हो गइल बाड़ू, लइकन खती मशीन हो गइल बाड़ू। आ तोहार आँखिया के कजरा तो झगड़ा कराइल ही बा। ये करे जा तू लइकन खती बालाजी नमकीन हो गइल। ये करे जा कि लोग कहेला कि पढ़ाई करेला, लोग झूठों के बड़ाई करेला। अरे कि लोग कहेला कि पढ़ाई करेला, लोग झूठों के बड़ाई करेला। और जब से तोड़ दिए लोग दिलवा, ये करे जा तोहर दीवाना कुशीनगर में सिलाई कर। जब से तुर देलू दिल तोहार दीवाना लुधियाना में सिलाई करता।